तनी गावे के वो लोग गावेला, लेकिन तू जब तना मेहनत को के गावेलू वो लोग ना गावेला। ये हमें मुर्गी बा भैया कहले के मुर्गी तनी मरवा दे। अदिति तारा मुर्गी के फैन है, लगा दे बहिन मुर्गी के, ढेर लोग के खुरपी के पेट उखड़ जाओ। लगा दे अदिति मुर्गी के, ढेर लोग के खुरपी के पेट उखड़ जाओ। अदिति मुर्गी मारे तार भैया देखे हैं इतना हड़बड़ी का है। सुनी सुनी भगवान अरे जन बिहान हो खेती ओ बाबा तब देखो कैसे हल्ला हो जाएगी। अरे कि आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती, आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती। एगो गीत मौका दे तनी आज, ये गीत सुनले जरूर बाड़ू, लेकिन यह मंच पर यह महफिल में एगो हमार दुलरुआ भाई विक्की सिंह आइल बड़न, लेकिन ई गाना इनके खातिर नहीं खे। ई गाना ऐसा बा कि हमारा मरला के बाद भी गाना जिंदे रहे। तो तारा के मौका दे तनी तनी मनी स्वर हल्का हल्का बस, हम जब खड़ा हो तो हल्ला ना होला। तारा के मौका दे तनी कि तू एगो फिल्म के हीरोइन बन जा, फिल्म के हीरोइन बन के एगो गीत में तू एक्टिंग करो। कौन गीत हो? चलिए इंटरनेशनल भैया ये तो सुनो तनी तो हमार बुखार लग जाता। लड़की के शादी बड़ा कम एज में भइल बा, शादी भइला से दुखित नहीं खे, खुश बिया। पहला मिलन बा, पियावा सेज पर बाड़न, आवे वाला बाड़न प्रभु जी से, सोनपुर के बाबा हरिहर नाथ से निहोरा करतिया। का कहती कि आज हो पहिला मिलनवा, तू बैठा रह हम खड़ा होकर भाव तहर देखो कि कितना सुंदर बा। कि आज हो पहिला मिलनवा, मिलल सजनी के सजनवा। ये हमारे प्रिंस बाबा के ही बजावल। एक दिन में करीब 60 गो गाना रिकॉर्डिंग हो रहे, वो हमें इहो गाना रहे केहू जानल ना कि इतना नौजवान सुनी है। हमार अंग अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा, सुनी सुनी भगवान अर्जुन बिहान हो खेती। हीरोइन बन जाई है हीरोइन। सुनी सुनी भगवान, हम तो सब लड़किन जोरे गौले बनी गुड्डू भैया आ सबका के सहयोग दिले बनी, लेकिन अभी के डेट में अतिथि के मदद से हम करीला हर जगह, चाहे केहू के जेकरा से हमार दिल मिल जाला, जे व्यवहार के निमन होला हमारा भी बाका। बाकी सरस्वती आशीर्वाद दिले बड़ी तो तना करे के चाहिए, बाकी तू करो। सुनी सुनी भगवान अरे जन बिहान हो खेती। अरे अभी देरी रहे अभी देरी रहे, पहले ही धो ले लू। का करब, कोयला के हूँ तरी लक्स साबुन मिल जाई नु तो चाहे कि 2 मिनट में नहा के गोर हो जाए।
पड़ी का है सुनी सुनी भगवान अरे जन बिहान हो खेती ओ बाबा तब देखो कैसे हल्ला हो जाएगी अरे कि आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा बीस टकिया उड़ाता था तना कैसे और बड़ा लोग मर्द 1 करोड़ उड़ने लगी तब तो लात से जात के नोट फाड़ दे लोग मैं जाए तनी बैठा लोग ढंग से मत आवा अच्छा लइका ले ली है सब हमरा खुशी बा तू लेब तो हमार माथा गरम हो जाए लइका ले ली है से हमार भाई हमें सब कोनो दिक्कत नहीं है तू मत बेचैनी हो जा प्रोग्राम बिगड़ जाला सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती आज राजा जी के कोरवे में राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में मेरी तड़पे जवानी तड़पे मेरी तड़पे जवानी तड़पे हमारा अरुण भैया कहले हा का कि अदिति बड़ी सुंदर लड़की दावतिया बड़ी व्यवहारिक बिया चंद्रमा राय के समधी जी आशीर्वाद दिले बनी हमरा के भी देनी हा अदिति के भी देनी हा अरुण भैया के तो बरियारी मिल गई जौन हमरे हो देखो ये कुंवर जी के चेला नो है आयल तहर सार लेके आयल बन राहुल ये हमार सार बारे है तोहरो सार बारे अच्छा सार हवे राहुल ठीक बा हमार भाई हवे तहार सार हो अरुण भैया कहले हाँ का कर रहे हैं कि बड़ी सुंदर अदिति और जो लड़की बालों गावे वाली अच्छा गावत हुई लोग अरुण भैया लेकिन जितना अदिति मेहनत क के गावेली उ केहू ना गावे कारुण भैया गलती ना नु गुड्डू हलचल भिखारी है वो पैसा देगा लाजे आ रहा है ये लाजे आ रहा है बनिहारा है ए लयदार हवे हमार परिवार के अंग हवे तू हवे इहो हवे बुरा मत बनिया लो गुड्डू हलचल मेरा गुरु भाई है गोलू राजा रमेश मौसा अरे दोनों जना दू गोला के कलाकार हो फोन पर बतियौले बड़ा लोग आज राजा जी के कोरवे पे जवान हो खेती आज राजा जी के कोरवे पे जवान रौरा कहनी है नु कि जितना सुंदर अनुपमा गावत हुई है हाँ निशा गावेली दीपिका ओझा गावेली निशा बेसुरा है अदितिया सुर में ही है हमारे घर तर के निशवा ही है हमार बहिने लगे वो है ये हम ना कहो हे गवर्ना के पहले राजा बरयो गुताइल अधुराइल का बरा गवर्ना के पहले राजा बरयो गुताइल अधुराइल का बरा ए बारी तोहरे लाइल अधुराइल का बारी तोहरे लाइल अधु ए बाबा रौरा कहनी है पहले हमार बात के सुनल जाओ रौरा कहनी है हम वीडियो भी देखनी अच्छा लागल कल्पना पटवारी
बहुत पदम बढ़िया श्री आवाज के। में अबरी गवला खुश होकर माला देने बोल पद्म श्री के दमेदार देवी जी भोजपुरी में केहू के मिलल कहा कल्पना जी के मिल जाई तो हम जानब कि हमरा मिल गई। अदिति तहार बड़ाई इतना बा ये हम सपोर्ट करतनी गावे के उहो लोग गावेला लेकिन तू जितना मेहनत क के गावेलू उ लोग ना गावेला। ये हमें मुर्गी बा भैया कहले कि मुर्गी तनी मरवा दे। अदिति तारा मुर्गी के फैन है लगा दे बहिन मुर्गी के ढेर लोग के खुरपी के पेट उखड़ जाओ। लगा दे अदिति मुर्गी के ढेर लोग के खुरपी के पेट उखड़ जाओ। अदिति मुर्गी मारे तहार भैया देखे हैं। हाँ आई भसुर जी सोची है ए बाबा का होला फैन होला के फैन होला पागल आदमी तारा अंग्रेजी भी नहीं बोल फैन कहता है फैन माने पंखा होला रे पागल प्रशंसक प्रशंसक क्या बात है सुनवैया लगा तो बहिन तनी मुर्गी लगाओ कि माँ मुर्गी मुर्गी राजा गुडू भैया लगाओ तनी लगावा मुर्गी तार बड़का भईवा देखता रहे है हाँ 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 ये आई मौसी के बेटा हमन तो हरे हम बानी नु राजा जी के उठावा में ए बाबा मेचा से टराई तारा टराई करे करबा प्रिंस दादा 1 2 3 नहीं सबका ये तो जागरण वाला बात मत कह। एकरे के कहा जाला मंच के लालू यादव सब जने के लड़ा के अपने खुश बनी खड़खड़ा। आप मारोगी आपके भैया मारेंगे नहीं हम लोग देखेंगे। ताहरा नहीं और मुर्गी गुडू हल जना मोरिहन कान के बौसीर भल बा ई कहां से मोरिहन का बौसीर भल बा काल हुए ए दीदी अरे राजा जी के उठावा में जय हो ताली बजा दो भैया। अब अपना भैया से कहा के मुर्गी मार के दिखाओ। एकदम हम मुर्गी अदिति से बढ़िया मुर्गी प्रिंस बाबा मारो पक्का दिखावा तनी अंदर तू बोल दरना राजा जी के उठावा में अब की अरे मालवा उतार दे रे बोका कह के मालवा उतार दे ना बुझाइल हरे बहेलिया बा राजा जी के उठावा में गुड्डू भैया यह मुर्गी हो ई मुर्गी के दिखाई कोई ई पीछे का डिस्प्ले देखो नहीं कि अगला के हुमन दिखाओ गुड्डू भैया यह मुर्गी हो। हम जाना तने तू अकेले सबके लड़ावा अरे महाराज रउरा जींस में बानी तो का भइल बा मुर्गी के मतलब गुड्डू हलचल गेंडा स्वामी ए गेंडा स्वामी तुम जिस दिन से तुम खेल खेल रहे हो मैं उस दिन से खेल रहा हूँ जिस दिन तेरे बाप दादाओं ने अपने बालों में खिंचाव लगाया करता था। मुर्गी के माने गुड्डू हलचल एगो प्रकार ना कम से कम 14 हो 18 बा 4 गो भुला गई है कि राजा जी के उठावा में राजा जी के उठावा में फिर से होके अदिति है आ जा हाँ होके नो अरे राजा जी के उठावा में अरुण भैया ये मतलब है मुर्गी का मन ही हो कि राजा जी के उठावा में गोलुआ भैया
देखा ये चलते ई मुर्गी ई मोटकी क्वालिटी रहल ठीक बा ई बनिहारा वाला मुर्गी बा ठीक बा आइए चलते मरलन कि इनका बौसीर के ऑपरेशन में टाका तुरवावे वाला मुर्गी मरलन कुंवर के चला इतना बुर्बक बारे कि 20 रुपया पर मुर्गी हमार मुर्गी हाँ कहले है कि जानी तो सुना हमरो शहर बा सुना झाड़ू के तुलना न कबो करी कूची आ झुमका के तुलना न कबो करी छूछी कुंवर के चेला है गोलू राजा और अलबेला बन के गाई ले आ गुड्डू ऐसा ब्यास से डार डोलवाई ले कि आज राजा जी भुगु भुगु बारी हमारा दिलवा के बाती रात भर अरल भुगे दरिया में रात भर लभक के दरिया में नहान हो खेती आज राजा जी के कोरवे में आज राजा जी के कोरवे में जवान हो ये बाबा समय कम लेवे के बा आ गीत ज्यादा गाई जा गिरो अगन जवाब नहीं राजा आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो और का गिरो अगन गनाई पिया जिया जुड़ई ठाकुर मनोज हमार जिया जुड़ई है ये रऊ बोलू रजा के ये रऊ राजा जी ए राजा जी है गोलू राजा के है गोलू राजा के चले के बाबा नो कि आज राजा जी के गोदिए में अरे जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती सुनी सुनी भगवान सुनी सुनी भगवान सुनी भगवान सुनी भगवान जन बिहान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में
अदिति